कित गए रे सारे? दिखते कोनी ना। हाँ माँ। तू के करे रसोई में? वो दूध गरम करके गई थी थोड़ी देर पहले, तो मलाई आ री थी, मैं कहा काढ़ के फ्रिज में धर दूँ। ओहो, धरै के तेरे जुम्मे है, हाँ? मैं मरगी के? तुम मंदिर में गए और तो फिर मलाई खराब हो और बाहर। मंदिर में जा रही थी तो पछेत हो गई थी के? आ गई थी मैं। तो माँ, इसमें छो मारण आली कौन सी बात होगी? और नहाई थी तू? हाँ। सूट तो काल आला पहर रही है। मैं काल थोड़ी देर पहरा था, आज फिर पहर लिया। अच्छा, के फायदा है फिर नहाण का? काल भी पहर लिया, आज भी पहर लिया। ये तो माँ, 1 घंटा सूट पहर के सूट खराब हो जाए है? अच्छा। और थम ही तो कहा करो, लत्ता बार बार मत ना धोया करो, गल जागा। बहाने ना लावे, ठीक सै ना? जो मैं कहूँ ना उसने सुन ले। मैं जब भी अंदर आऊँ ना, पाँ धो के बड़ूँ हूँ, और तम नहा के वो सूट पहर ले हो। सोच के देख, जब गाल में गई, हाथ धोऊंगी, पाँ धोऊंगी, मुंह धोऊंगी, अर शर्म कोनी आंदी होगी? जवान सो तम, ढंग तै रह ल्यो। क्या काल का सदा रह? माँ, मन अच्छा होना चाहिए, मन साफ होना चाहिए। हाथ मुंह धोया तो बता के हो जाएगा? ज्ञान मन्नै ना देवे, मैं सूं तेरी सासू, तू कोनी मेरी। और जिस तरह मैं कहूंगी ना, उसे तरह चलना पड़ेगा। फालतू बात नहीं सुननी चाहती मैं। कदे राजी हो रही हो आड़े। ठीक है, चाय बना ले हम तेरी खातर। मैं आपे बना लूंगी मेरी चा। नहा के वो सूट पहर लिया, तेरे हाथ की चा पीऊंगी मैं? हट के नहा के आ जा। माँ। और दूसरे कपड़े पहरिए। तो मैं डांगरां का काम कर आऊँ। हाँ, जा। इसे है तो शर्म है कोनी इसका तो। सुना है? हाँ। यो मंगलसूत्र यो टूट गया कुंदा, इन्हें ठीक करवा ल्यां। ले, संभाल्या कोनी जावे, नुकसान पे नुकसान करेगी। तू जी देण ने क्यों रहा करे रुपया के नाम पे? कदे छोटा मोटा काम कह दूं, जब ओड़ मुंह पाड़ पै के मेरे बस की कोन्या। मेरे पे कड़ै रपिये सैं, माँ। तो तेरी माँ तै ले ले। माँ बेरा है, जी तै मार देगी, कड़ियां में को लिकड़ेगी, इसा भुंडा बोल लेगी, खड़्या खड़्या पैंट में मूत दूंगा मैं। माँ कै आगै बोलण की हिम्मत कोनी मेरी। फिर ब्याह करने की टाल मारे, क्यों सेहरा बांध के गया था जब तो चौड़ मचा रखी थी, हम नू सां, हम नू सां, अर आड़ै आके देख्या तो किम्मे भी कोन्या। अरे जुकर हम रहण लाग रे, नू तू रह ले बावली। मेरे तै कोनी रह जाता। मन्नै तो अपने घरां बढ़िया खाया पिया, बढ़िया रुपये उड़ाए, बढ़िया कपड़े पहरे, अर आड़ै आए पाछे मन्नै अपनी सारी इच्छा मार दी। फिर कौन नाटै खाण पीण तै रो रे? तो फिर चाल आज ट्रेड फेयर मेले में। मेरे गल में तू फांसी घलवा दे, ठीक सै, मर जाऊंगा, पैंडा छूटेगा। बाबू, चलो ना, प्लीज। यो पाणी मेरे तो मारे ना, ठीक सै। ये माँ पर खर्चा पाणी लूंगा, वो घर में कास होगी, लोग तमाशा देखेंगे, इनके रोजाना कास मचण लाग रही है, गालां में खड़े होके तमाशा देखें लोग। मैं तमाशा दिखाऊं? अर तेरी माँ तमाशा दिखावे? वा बात कोनी, माँ सही चाल रही है, शुरू तै माँ नै घर चला रखा है। के सही चाल रही है? बालकां का जी तोड़ तोड़ कर रुपये जोड़न लाग रही है। म्हारी आत्मा बददुआ देवे है, दुआ कोनी देती। अर यो जुड़्या होड़ रुपया ना काम कोनी आवे, मोरी में जागा। बावली है के, यो इतना बड़ा ढूंढ बना दिया, ये सब किमें सामान आ रहा घर में। ये कोठी बंगले दिखावे के हैं, दीवार चाटी कोनी जावे। हर इंसान की छोटी छोटी ख्वाहिश होवे हैं, कह कह के मरगी तम लोग। सुन मेरी बात है, जिस दिन तै माँ घर में आई है ना, और दादी के मरे पाछे माँ की चाली है, ठीक सै, बाबू की कोनी चाली। बाबू भी जो काम करदा, माँ की सलाह लिया करदा। माँ नू कह देंदी, हाँ, यो काम सही है तो करदा, नाट जांदी तो टाला, ठीक सै। इब हम भी या पैड़ चालांगे माली, हम नू कोनी चालण लगे। हाँ, तो फिर तू मेरी मानता तो कोनी। बाबू तो माँ की सारी मानण लाग रहा है, उसके कहे तै उठे, उसके कहे तै बैठे, तेरा के करे? तू मेरी एक भी ना मानता। तेरी मान लूंगा, इबे माँ जीवै, माँ का मरण दे। तो या जीवेगी 20 साल, फिर इतना नुए रहूं मैं? मैं तो बुड्ढी हो जाऊंगी। और मन्नै दिख लिया ढंग तेरा शाणा। मेरे भाइयां ने बोला के तेरे गुदड़े लदवाने पड़ेंगे। देख, ये ड्रामे रचने की तो और ये ले तेरा मंगलसूत्र, तेरे काम आओगा। नू करिए, थोड़ा रुस्सा ना। हट ले। ले भाई, इसी बन्नो आई है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बीच बिचाळै फंस गया संदीप। यो ब्याह के गल में फांसी घल गई। कड़ै गए थे? प्लाट में आया हूँ। प्लाट के तो बहाने सै, मन्नै सारा बेरा है, ताश पीट दोगे किते बैठे। बोल भाई, सवेरे गया था, पहला डांगरां ने पाणी प्या के ल्याया हूँ। वा बहू गई जिद, वा तो नाटै थी, आ कोई कोनी घेर में। वा तो मनोहर के पंचायत हो रही थी ना, आधा घंटा उड़ै चला गया था मैं। हाँ, एक बहाना और ले पंचायत का। सच्ची सच्ची बता दियो मन्नै। तू मेरे पै शक करै है के? तू सारी बार कहो हो कित्ते अर पाओ हो कित्ते, क्यां तै कोनी करूं मैं? तो माणस जात सूं, कोई बोल ले तो साइड में चल्या भी जा, पड़ोस का काम सै। ये रोज का ए काम हो गया के? रोज ए बोले जाएं के? आपनै ए बोलणा है, और माणस कोनी के? तू गली में खड़ी हो क्यों रुक्के मारण लाग रही है, क्यों मेरी बेइज्जती करण लाग रही है? बेइज्जती करण लाग रही है? इसे काम ए क्यों करो, थारी बेइज्जती होवै। मन्नै के कर दिया? साबत दिन तो काम लाग्या रहूं हूँ, फेर तेरी डांट सुणूं आके। काम करो ना तो मैं किम्मे कोनी कहूँ, पागल कुत्ते नै कोनी काट राखी मैं, ठीक सै ना? तो न्यू बता, गुस्से में क्यां तै हो रही इतनी? गुस्से में साची हो रही सूं। ये बहू है ना, ये जीणा हराम कर दिया। मैं कहूँ उस पर चालदी ए कोनी। एक बिना नहाए उस रसोई में बड़ जा है, बता। फिर क्या हो गया? अच्छा? तेरी बहू सै, our new पीछे पड़ी रहेंगी ना, तो अच्छी बात कोनी। तमनै सारा बेरा है अक मैं किस हिसाब तै रहूं सूं। घर में साफ सफाई तै रहूं सूं मैं, रसोई में बिना नहाए कौन बड़्या करै? तो तेरे तै बूझ्या बिना किमे काम भी तो कोनी करदी वा, सारा काम तो का उस तरह ही करै है। आज गलती होगी होगी उस पै। उननै कानी बोलियो, मेरे कानी तो बोलिए ना कदे भी। सारी बार उनकी मेर ले जा सै। रोटी बुढ़ापा में मैं देऊंगी, मेर लेणी तो चाहिए मेरी, और लेवै बहुआं की। बुढ़ापा में रोटी मैं देऊंगी। तो स्याणी जो सही थी, वा बात बोल दी मन्नै तो। घणा ज्ञान ना बांटै, ज्ञान तो मेरा नाम सै, ठीक सै ना? ठीक है, ज्ञान बांटण का काम भी तेरा ही है। हाँ, सोच जा इस बात नै। सोच रखा मन्नै तो, दो टूक खाणे हैं। घर ना बड़ूं जिद्दे कांस करदे है तू, डरदा जिद्दे कोनी आंदा, प्लाट में पड़्या रहूं गर्मी में। बहाने हैं ये तो, जानबूझ के कोनी आवै। अर कदे घर का भी कोई काम डिगाणा पड़ जावै, अर वो ही जाण दे रांड नै दुखी। के दुखी होई रह, तू खाट में बैठी रह, डांट मारी जा है। वो मेरा काम है ना, उस बात नै सोच ल्यो। दुखी करोगे तो डांट भी खाओगे, और काम नहीं करोगे तो फिर घर तै भी काढ़े जाओगे। सोच लिए ये बात। न्यू क्यां तै बोलण लाग रही है? क्यां तै के, इसे काम करो ही क्यों तम? मैं फेर कहूँ तमनै। मैं घर का मर्द माणस हूँ। मर्द माणस है ना, तो सारी बार मेरी हाँ में हाँ मिला लिया कर, बहुआं के हाँ में ना मिलाया कर। तेरे तै बाहर गया हूँ मैं इब तई, तू कह उस तरह चालूं मैं तो। इब आगै नै हो ल्योगे के आड़े बात करी जाओगे? देख, ईब ल्याया था अर बारिश में धरी राखी, जर लाग ग्या सारी कै। तो थारे माँ तै बिना बूझे इसनै ठा के हम कित नै रख सकां? तो भीतर तो धर सकै है। क्यूकर धर द्यां? वा बूझेगी, आड़ै तै ठाया ही क्यों फेर? इतनी भी जिद्दी कोनी बांधी माँ, जितनी तू बतावै है। ठीक सै, मैं भी क्यां चीज की जिद्दी ना बांधूं। मैं न्यू कहूँ थी, जून की छुट्टी पड़ रही है, भतीजा भतीजी भी घर नै है, अर मन्नै घर नै छोड़ आओ। मेरी ओड़ तै चली जा, पर एक बार माँ तै पूछ लिए। नी, मेरी समझ में न्यू ना आ रही, ब्याही मैं तेरै आ रही, कदे खुद भी फैसला ले लिया कर। माँ तै बूझिया, माँ तै बूझिया, क्यों? तो माँ की ए चालेगी, घर में बड्डी स्याणी तो माँ ए है। घर में माँ की चालेगी, मान ली, पर इतनी भी नहीं कि वा अपणा बाळकां नै किमे समझे ही ना। तो वा बुरा थोड़ी चाहवै है, अपणा अच्छे के बारे में तो कहवै है। उसकी बातां नै दिल पै ना लिया कर, इस कान तै सुणै अर इस तै काढ दे। इस कान तै सुणूं, इस कान तै तो वा काढै है, मैं कोनी काढदी। नेट एक हफ्ता हो गया मेरे हाथ की चूड़ी हो रही, मैं कहा चूड़ी ल्या दे, इब ताईं कोनी लेके आई है। अर जब मैं तन्नै कह दूं ना, फेर रुपये गा देंगे, तुम दोनों माँ बेटी तो कंजूस भतेरे। तो आड़े अर घर नै चली जाऊंगी, मेरी टिक्की, बिंदी, लाली, लिपस्टिक, चूड़ी उड़ै तै ले आऊंगी मैं, खर्चा कोनी होगा थारा। तू पर्ची पै लिख के दे दे, मैं शाम नै भैणी जाऊंगा ना, सारा सामान ल्या दूंगा, ठीक सै? उड़ै जाण की जरूरत कोनी। तो मन्नै गेल्यां लेके चाल पड़िए। तू गेल्यां के करेगी फेर, घर का काम कौन करेगा? शाम नै मैं, सारा काम तो तू ही करै है। सारा घर का काम करके दोपहरी में चाल पड़ांगे बाजार में। थम ले जाणिये तो बणो मन्नै। गर्मी दिखै कितनी हो रही है, 2000 तो डॉक्टर के लाग जांगे। अर थम एक ले जाओगे जद गर्मी कोनी लागेगी? मैं तो सारा दिन बाहर हांडूं हूँ, तू पड़ी रह कूलर नीचे। हाँ, हाँ, एसी लगवा रखी थारी माँ नै कमरा में, सुत्ती रहूं मैं तो आराम तै। डांगरां का काम धूप में ही होता होगा। वा लाकड़ी भी जंगल में तै धूप में तोड़ के ल्याऊं हूँ, और चूल्हा के आगै बैठी रोटी बणाऊं दिन में तीन बै। एक तो या गर्मी, ऊपर तै चूल्हे की आग। मैं भी तो काम करती हूँ, जद धूप कोनी लागदी मन्नै। तो क्यों जाओ फेर धूप में? जब मैं तो कहूँ आराम कर ले घर में। आराम तेरी माँ ना करण दे खसम, मेरी जिंदगी बर्बाद ना करै। कम तै कम ये सुहाग का नाम की पहरूं चूड़ी, माथा में सिंदूर, इन खातर तो लेकर चाल लिया कर। तो कह तो दी, मैं ल्या दूंगा। तेरी पसंद की जरूरी है? मेरे नाम की पहरै तो मेरी पसंद की पहर ले। लिए ये, आज तक तो मानी ना, और जब न्यू ही चालती रही ना, एक दिन न्यू ही घुट घुट के मर जाऊंगी। और जिस दिन मन्नै अपणा भाई तै बता दी ना, देख लिए फेर, खाट खड़ी कर देंगे दिन में थारी। ओ ठीक सै, देख राखे कितने के थाणेदार है तेरे भाई। अर एक काम करिए, अगले महीने चली जाइए, इस महीने तो रहण दे। अरे छुट्टी तो पड़ रही उन बालकां की, अगले महीने मैं चली जाऊंगी, बालक सवेरे स्कूल में जावेंगे, के फायदा? तो बालकां तै के बात करणा है, बड्ड्यां तै मिल के आंदी होगी। अर मिलणा तो नू भी एक दिन का ही हो है, अर इसी 10 दिन रही। अर कहंदी हो तो चाल मैं मिलवा ल्याऊंगा, लेकिन ल्याऊंगा उल्टी। टाले कर दूंगी मैं, कर ले अपना काम। इब इसने ले जा भीतर, ले जा, ले जा। कोनी ले जाऊं, रेती ला के दूं। कित्ते भी कोनी पाई। माँ। कित्ते भी कोनी पाई, के कोनी पाई? माँ, माँ, अपने सारे गांव में ढूंढ आया राह पड़े। तन्ने कही किसने थी तू गाल में जा? ए माँ, सुन तो, बता दे। तू बोल। मैं के बोलूं? तू ए कह दे। स्याणा, तू बोल। माँ, 5-1 हजार रुपये दे दे, बाजार में जाणा है, मेरा सामान भी खत्म हो रहा है, और दुआ ले आऊंगा। 5000 रुपये? हाँ। हाँ माँ, 5000 तो थोड़े से हैं, हम नॉर्मल भी एक साल में 5000। 50 दे दी बेटा। अरे माँ। माँ, इसतै तो फिर कोई बढ़िया बात ही कोनी। सुन, म्हारा क्या था माँ? बेशरम है, बाजार में लेके जाऊंगा और 5000 रुपये दे दूं तमने। औकात अच्छा थारी? माँ, या बहू है मेरी। फिर से तो सर पर धर ले। इसकी जो जरूरत है वो तो पूरी करूंगा मैं, नू रही जाके। के सामान लेणा है, मन्ने बता, मैं ल्याऊंगी। अड़ै वा बादण आवै सै, अड़ै दिवा दूंगी सारा। ए माँ, 10-10 रुपया वाली चीज कोनी चाहती, ठीक सै? शहर में जाओगी, टाइम बदल रहा है। अपने पीहर तै ले आओगी, अड़ै दूंगी इसने 5000 रुपये, जिद ए ले आवेगी। काम मैं पीहर में कोन्या करती, इस घर में करूँ हूँ, तो खर्चा भी माँ तम ए दोगे। हाँ माँ, सही कहे या बात तो। तू भी सही कह। माँ। अच्छा। मारै ना, मेरी बहू है, देख। माँ, तू जिनावर है के? बहू बेटे कोन ठा करे। द्यूं तमने रुपये। माँ! बेशर्मो, बाहर ना भाजो तो पड़ जाएगी पार, घर ना कोनी आओगे। मौसी, अच्छी बात सै के थारी ये? के कर दिया अच्छी बात ने? मन्ने पूछो के कर दिया? हाँ तो बता दे, तू ए कहवै है, अच्छी बात सै के ये? आप इन पै हाथ ठाण लाग रे, प्यार तै भी समझा सको हो। काम इसे करेंगे ना, हाथ आता नहीं, डंडे तै काट भी दूंगी। इसे के काम कर दिए, इनने माणस मार दिया। भाई, साल भर हो जा, ना चूड़ी लेके आए और ना सूट, ना बिंदी लिपस्टिक। आज तक घर में कोई खर्चा नहीं कराया। और तो और मैं गोलगप्पे भी नहीं खा सकती 10 रुपया के। उस पर भी रोला मचावे या। भोभा बड़ा है इसका, ल्या दे इन्हें पाणी के पतासे घणे घणे रोज की रोज। थारे खर्चे मेरे तै कोनी पाटे। हाँ तो माँ, घर का धंधा करण खातर तो बहू हो जा है, अर रुपये खर्चण खातर नाट जा तू, क्यों? क्यों बहू और अचार घालैगा बहुआं का? काम हमने भी करे, हम भी अचार घालेगी। हमने भी काम करे, हम भी बहू थी, ठीक सै ना? तो मौसी इस धन नै छाती पे धर के ले जाए के? इन्ने खातर तो कमाओ सो। तो इन्ने खातर छोड़ के जाऊंगी, इन्ने खातर जोड़ूं सूं मैं, छाती पे कोनी लेके जाऊं, सच्ची बात सै या। अरे घर का पत्ता भी कोनी हाले मेरे बिना। भाई, मैं शेरनी सूं। जै कै और ढंग की बहू आवे ना, तो इन्हें आंगली आप नचा दे और दिन में तारे दिखाओ न्यारे। हाँ, ये काम रह रहे हैं, ये सीख के आई हो। ये भाई आ गया, इतनी बोल तेरे, इब नहीं धर दूंगी दो चार एक। तो दिखाई आते, तू रहेगी फिर तो। अच्छा, और तू रह गया रे। लगा ना हाथ। लगा ना हाथ। भाई खड़ा है मेरा ही भी। फिर भाई के फांसी तोड़ेगा मेरी। तोड़ भी देगा। थोड़ी मैं समझा दे। मर जाएगी नहीं मेरे हाथ नीचे। ये तो बढ़िया संस्कार दे रखे हैं, ठीक कह सै या। जै कोई आ जा ने, तो बेरा पड़ जा तने। ये संस्कार सै के? तेरे स्यामी मेरे आगे कुकर बोलण लाग रही है, पाछे तो बेरा ना के बोल देगी। तो आप देख लो किस तरह बोलण लाग रहे हो। ये बुलवावा है। पाछे तो दाऊ मार दोगे इनका, मेरे स्यामी नू बोलण लाग रहे आप। इसे करेंगे तो पिटेंगी भाई। के बात, तेरी माँ ने कोनी मारे थे इनका? हैं? गलती तूने भी करी होगी। मेरी माँ ने तो एक आंगली भी कोनी लाई, गलती क्या, संस्कार बढ़िया सै इनके। हाँ, जब माए, जब ये इतनी जबान लड़ा हुई है सासू का आगे। के जबान लड़ा दी मौसी आपका आगे ने? भाई, मन्ने न्यारा होणा है। और नू देख ने, इसका छोरा किते ब्याह ना जाओ था, वो गुटके गेला मन्ने ब्याह तो करा लिया। न्यू क्यूकर न्यारी होगी? मेरे बिना मेरे घर का पत्ता भी कोनी हाले। शेरनी सूं इस घर की। मौसी, शेरनी होगी। वो छोरा देख तेरा, गाल में चालदा कोनी दिखदा। और शुक्र मनाओ, थारी किस्मत अच्छी थी, पहले मेरी भाण का रिश्ता कर दिया। पहले कोनी दिखा था मेरा छोरा, ये बड्डा कुकर कर दियो ने। पहला फापटे मचा दिए तने, नू कह के मेरे तो नू सै, यो सै, बेटी राज करेगी। मन्ने के बेरा यो राज होगा। के कमी है तो नू तो बता दियो। कमी, राज कमी ने के धंधा पीट दी रोज होता मैं। तो मौसी कमी है, कमी सै। जब इनकी डिमांड पूरी ना होंदी, चुप हो जा। की वास है? तू तो डिमांड पूरी करके आया होगा। अरे मुंह खाण आया था के? खाली हाथ आ गया चाल की ने। केले की फली लेण जोगा कोनी होया। चल्या जा आड़े तै। मैं तो भिवानी जा रहा था, फोन आ गया इसका। भिवानी जा रहा था, हाँ, आ गया फोन है। फिर भिवानी के कोनी मिला थे, अक सेब कोनी मिला थे, के आम कोनी मिला थे? भाई, या लुगाई नांगी बुच्ची अर सब तै ऊंची, इसका हाथ हमेशा नू रहे, इसका नू ना रहता। बेशरम तो तम सो। हाँ, हम तो गए बित्ते घर की तम सो। तन्ने तो अपनी शर्म खुट्टी पर टांग रखी है। हाँ। समझ में? जिद्दे तू इतनी बोलण लाग रही सै। क्यों यार, रांड गेला माथा मारा भाई। अरे सारी गल्ला है। हाँ। बोल। मत लगाइए हाथ। गुंजन है? हाँ। कित खोगी बेबे? चार बार बोल लिया मैं। के बात सै? क्यां खातर बुलाया तेरा भाई? अक लेणा है, अक कोई शिकायत सै? ना, ना माँ, शिकायत कोनी। चाय बना लूंगी। ना बेबे, रहण दे चाह ना तो। और मौसी ठीक सो? हाँ, ठीक सां। तू बता अपने घर की। ठीक सां मौसी हम। के बात? फोन फान गया था, जा तै आया सै के? ना मौसी, मैं तुम्हें मिलण आ गया। बेबे तै मैं कई दिन हो रहे थे। ले जा, घणा पाटै तो कोई दिन डट्या होगी। ना, इब तो को ले जावां मौसी, पाछे ले जाऊंगा 10 एक दिन में। 10 एक दिन में क्या आ जाएगा? जहाज ले आओगा? काम सै मौसी। सै मौसी। जा, पी ले चा, बनांदी होगी। ए बेबे, काम धंधा कर काटी। खड़ी नाचूं इस लुगाई के आगे। मैं तो वो पी के आई हूँ, फ्रूटी जूस पीवेगी? तू बेरा ना क्यूकर शांति तै फ्रूटी पी ले है। मेरे तो कालजे में ठंडक ए कोनी होती। मेरे बावली, वा पाणी भी कोनी पीण देंदी। मन्ने तो उसने देखते डर लागे दिव्या। या लुगाई क्यूकर जीण देगी आपां नै? जीण तो कोनी दे। देख ना फिर। तू ही तड़क भड़क है, तू ही दिन रात सुपना ली जा। और रहण। सिखा दे सबक इसने। वो तो सपने सपने में शेर सूं मैं। एक बार तो मन्ने ऐसा सपना आ रहा दिव्या, मन्ने बुड्ढी की मुंडी मरोड़ दी और नू हाथ पकड़ के नै दिए घुसंड घुसंड। बाद में बेरा पाट्या सपना है। एक दिन कर दे यो काम रियल में। के मतलब? मतलब यो है, शुरुआत तू कर दिए, फिर मैं भी आ जाऊंगी। ना ना बेबे, शुरुआत तू करिए, मैं पीछे खड़ी हो जाऊंगी। चल, शुरुआत मैं कर दूंगी, आग मैं लगा दूंगी। परेशान हो, मैं एकली एकली बली जाऊं। ना ना बेबे, मैं तेरे पीछे खड़ी हूँ लाडो। जिस तरह तू कहेगी ना, मैं नुए करूंगी, पर शुरुआत तेरे तै होगी। मैं कर दूंगी शुरुआत तो। और जब बेरा पाटे तेरे देवर जेठां नै अपणा नै फिर? उसके बेटे असली बाछड़ू लाई लिए अपनी माँ के। मेरे लोग नै तो मैं काबू में कर लूंगी। जीजी, मेरला तो कोनी हो काबू में, वो तो अपनी माँ का चमचा सै, चमचा। हाँ, तो उस चमचे नै तू हैंडल करिए, उसनै बाहर भेज दे तू नौकरी खातर। तो ड्यूटी तो जाओ, ये सांझ नै तो घर में ही आओगा। तो बाहर जो ड्यूटी हो कि मैं काम कुम ऑफिस का देते होंगे, बाहर घूम आओगा। ए, 15 दिन होगे चूड़ियां की कही खातर, इब तक तो ना आई सै वे। मेरा कह्या मानने को वा। उसके लेकर चाहे मैं रोटी खाऊं और चाहे ना खाऊं और ना अपने घर जाऊं, कोई फर्क ना पड़े उसने। पर जीजी, मेरे आला तो मेरे काबू में है, वो कुछ कोनी बोले। बस तो वो सपोर्ट ले लेगा ना, तो वो अपने भाई ने कह देगा हाँ माँ मिला के ना। आज मेरी माने तो सबक सिखाई दे उसने। बहुत आटा और चिल्लावे ना, उनका कड़ काट दे। ना होगा गला में थायराइड हो जावे ना, तो नाम बदल दिए। मेरे दिमाग में एक प्लान आ रहा है। बता। है ना? एक नंबर पे। देरी क्यां खातर करी फिर आपां ने? बिठा दे यो कांड। चल तो फिर खड़ी हो ले, छोड़ दे इन्ने धागे धुग्यां ने। ए, धागो कोनी या, एक गुट्ठी मेरी माँ ने चढ़ाई थी, टूट गई, जुड़वा के तो देवे ना, नाल को धागो बांध के काम चलाऊंगी। और जे ठा के धर दूंगी तो बेच ही आओगा। और सासू के हाथ में एक बार गई और गई, कहेगा बाप ते भी टूम वापिस करे ना वा। आए दिव्या। म्हारे जिसी छोरी तो एक अमीर घर में जाण जोगी थी। ओए। दाएं बाएं, आगे पीछे असिस्टेंट घूमे, और मेरा कसम ना। सपना मत लिकड़िया, और 1.5 फुटिया नसीब में तेरे, बड़ा घर में जाण जोगी थी। मैं काम कर लूंगी, तू ना चिल्लाओगी वा, कित मरगी। और पलंग ने ध्यान ते देख ली, टूटा तो नहीं है, कदे बूटी हमने तोड़ दे। जा सरक जा। खा खा के झोटा सी पड़ रही है और फिर भी नू कहोगी, इस घर में सुख नहीं है। ओ मन बेरो पिटबुल तेरो ही ख्याल रखो और किसे का नहीं। हाँ, के कहता? मैं नू कहूँ था माँ, क्यों तो इन बहुआं ने इतना तंग करया करे? के तंग कर दी भाई? ये नू कह सारी हाण बासी राखे है, अर तू नू कह के तंग कर दी। मेरे तो समझ में ना आंदी, घर में चाल के रहा है। घर में काम सो तो करना पड़ेगा बेटा, उसे खातर ये तासी जा है, तो या तो मतलब मेरे बस की बात कोनी। तो एक बात बता माँ, काम के तेरे पे करावां हैं, ना कर दी तो पड़्या रहेगा, अगले दिन कर लेंगी, करना तो इन्ने ने है। अच्छा, आज का काम और कल पे छोड़ दिया है, फिर तो ये सारा कुछ अगले दिन नू करती जाएंगी, घर का बेड़ा गर्क हो जाएगा यू। तो माँ तन्ने के करना है, तू अपने दो रोटी खा। क्या तो कोन करना, यो एक एक तुणका जोड़ जोड़ के ओड कोड तो पढ़ाए तम, हैं? ब्याह दिए, थ्या दिए, इब ये बहू बिगाड़े, कुकर बर्दाश्त होगी भाई मेरे? नुए तो कहूँ, ब्याह दिए, थ्या दिए, बराबर के हो गए। इब हम अपना आप कर लेंगे, आप राम के नाम जप्या करो, क्यों इन झगड़्यां में पड़्या करो? वो टाइम आओगा ना, मैं आप जप लूंगी, मेरे तेरे शिक्षा देने की जरूरत कोनी। ठीक से, के बात, कौन सी ने कान भरे, नू बता दे पहले तो। मेरे कौन सी ने कान कोनी भरे, वो चाचा आला मिला था, नू कहता, के बात भाई, थारा घर सै अक चिड़ियाघर, रोज लड़ाई माची जा है, डांगरां की ढाळ घुलो हो। अपना संभाल ले, नू तार लिया तरिया तो कोनी, तेरी माँ के ऊपर हाथ ठावे, रोज पिटे, गुलाम कोनी नू काम है। ए माँ, वो पिटे हैं अक पिटे हैं, वो तो उनकी टेंशन है। आपां ने तो अपना घर देखना है, अपने घर में लड़ाई ना मचाओ। फिर म्हारे में कमी क्यों काढ़े? बोले पायां बड़ा ही कोनी, अर पाड़ बड़ा दिख गया। ठीक से बेटा, मैं करूँ हूँ ना जो थारे फायदे खातर करूँ हूँ, मैं गलत कोन कर रही। उन अपना फायदा कराना तो कोनी, वे तो नुकसान में राजी हैं, तो हो जाण दे नुकसान। राजवीर, के कहूँ तेरे ते बेटा, तू के देखदा कोनी, ओड कोड तू मन्ने जाम की ओड कोड करया होगा। तू आज न्यू क्यां ते बोले है? मैं सारा देखूं माँ, पर मन्ने यो घर भी चलाना से, नुए रहेगा ने तो घर पाटेगा। भाई, नू पाटेगा तो पाटेगा, मेरे बस की बात कोनी। बस की बात तो तेरे ही है, तू चुप हो जा बस, मुंह पै आंगली धर ले, अपना आप बस्या रह जाएगा। तो इन नू कदे ढंग तै काम कर लेंगी, कोनी बोलूंगी मैं। ए माँ, काम तो करने लाग रही सवेरे तै सांझ लगे। मेरे हिसाब तै कोनी करदी ये काम, मैं चाहूँ उस तरह। ए माँ, थारला टेम न्यारा था, इब अलग हिसाब आ रहा है। भाई, मेरी सासू नै तेरी दादी न्यू सिखाया ना, वो ही मैं कर रही हूँ। तो दादी आली रीत कोन चाले? पड़ोस में बहू देख ले, एक भी काम करदी हो तो, अर अपन ली तो भाज भाज डांगरां का भी करे हैं, गोबर भी दस्ताने पहर के गेरे हैं लुगाई। इसका कहण का मतलब तेरा यो सै, मैं इन बहुआं का आगे काम करण लग जाऊं, जिद ये राजी, अर तम भी राजी। तो तन्ने थोड़ी कहवां काम करण की, काम तो ये करने लाग रही हैं, बस अपना आप पे कंट्रोल कर ले थोड़ा हा, गुस्सा शांत रख्या कर, और नारियल पानी ल्याऊंगा, वो पिया कर बुढ़ापे में। ठीक सै, जा, जाके अपना आराम कर ले, तेरी छुट्टी सै, मान गई मैं तेरी बात। घणा ज्ञान देने की जरूरत कोनी, मैं आप संभाल लूंगी। मेरा घर चलेगा मेरे हिसाब तै, ना तो तेरे कहने चले, ना उन लंगूरियां के हाथ तै चले। ठीक सै। बाबू, के तो घेर अर के यो चौधरा, ना खाण नै कोनी देगा। घर कानी भी देख ले, के चल रहा के नहीं। के देखूं भाई घर कानी? के देखूं? अरे जिम्मेदार माणस सै, समझदार तू सै, हम तो बालकां बरगे हां। नू देख्या करे, क्यां की कमी सै, कौन के गलती कर रहा, उसने समझा धमका, पर ना, तन्ने तो कोई वो ही नहीं टेंशन है। भाई, तन्ने भी उसे घर में जन्म ले रख्या है, अर जित्ता तन्ने जन्म लिया है ना, देखदा भी आओ है, घर में किसकी चाल है। बाबू, जिस घर में लुगाई की चाल पड़ी ना, वो घर बसे कोनी, उजड़ेगा, आज नहीं तो तड़के। अर वो काम तेरा घर में होने वाला है, सांझ तड़का बगा है। तो बेटा, मैं किम्मे कोन कर सकदा, मेरे ते भी खाण ना हो तेरी माँ। बाबू, सर पर तन्ने बैठा ली, जिस दिन बोलण लागी थी ना, उसे दिन डंडके मारे रहे, ठीक सै, ये म्हारा आगा कोनी बोलदी। भाई, जिद मन्ने नू सोची भाई, घर की बात सै, मैं एक हाथ ठा दूंगा इस पे, अर ना बाहर न जाके रोवेगी, अपनी ही बेइज्जती होगी। उस चीज का या फायदा ठागी, धीरे धीरे या हावी होगी सारे पे। ठागी ना, इब रोजाना देखन खबर है, हनुमान का घर ना रोला मच रहा था, बहू का रोला मच रहा, बड़नी का, छोड़नी का, ये चलदी होंगी तेरा आगे भी खबर है। मैं भी सारी सुनू हूँ, मेरे तो पड़ोसी घणे बैठे हैं। अरे बाबू, बड्डे स्याणे आदमी कहंदे आए हैं, माँ ने बेटी की मेर ले ली ना, बेटी भी घर कोनी बसावे, वो काम होना रहा है। ठीक सै, लुगाई उजाड़ेंगे, लुगाई बसा सके हैं, पर मेरी माँ बसावै कोनी, मेरी माँ उजाड़ेगी। संदीप, एक बात बताऊं तन्नै? हाँ। मैं तो अपनी इज्जत बचांदा प्लाट में पड़्या हूँ। मन्नै बेरा है के घट रहा घर में। तू तो प्लाट में पड़ गया, पिस तो हम गए। 24 घंटे घर में रहना, पाणी पीवां तो मेरी माँ तै बूझगी, रोटी खावां तो मेरी माँ तै बूझगी, एक खाणी है, दो खाणी है, चार खाणी है। एक बात बताऊं तन्नै? चलो भाई, मन्नै तो गलती कर दी या सिर पे बिठा ली, लेकिन थमनै ही हौसला करना पड़ेगा, अपनी लड़ाई खुद लड़नी पड़ेगी। बाबू, जा माँ के आगे बोलांगे ना, तड़कै गाम राम म्हारे मुंह पर थूकेगा। लोग माँ के स्यामी बोलै हैं, माँ नै पीटै हैं। मेरी बात सुन, न्यू कहा करैं, करदे गेली करिए, पाप पुण्य तै ना डरिए। इब देख लिया, पाणी सिर तै ऊपर जा लिया, या मानने नहीं रही। इसतै शीशा दिखाणा पड़ेगा, जिब समझ में आवैगी इसकै। बहुआं नै समझा या बात। चलो बाबू, या तेरे आली बात भी करके देख लेंगे, जै अक्कल ठिकाणै आ जा तो। इब ये इलाज बांध सकै हैं, अपणे बस की बात कोनी रही। क्यों? इसनै अपणा ठा पा गया। ठीक सै, आजा घर कानी चल लांगे। रोटियां का टेम हो रहा, रोटी तो खा ले, कितने क बार बचेगा न्यू? घर कानी के करूंगा, तू प्लाट में भेज दे ना, मैं तो कहाँ से डरदा पड़्या हूँ। बाबू, घर नै खा ले, फिर कहाँ से होगी, आजा। संदीप, मान जा, फिर वा टमोकड़ी सुणावैगी तेरी माँ। एक कान तै सुणिए, एक तै काढिए, ठीक सै। न्यू का एक दिन कोनी बड़ेगा ढूंढ में। चल भाई। ओहो, जणै इनके बाप नै दे रखा है यो एसी। मैं तो गाम में तै आई सूं, नींबू पाणी दे दो। आए। हाँ माँ। किसने कही थी एसी चला के सो जा? घणी धूप हो रही है, गर्मी के मारी चला लिया एसी। मेरा जी कोनी, मैं भी तो गाम में तै आई हूँगी। अर थारै गर्मी घणी चढ़ रही सै। फिर किसने कही थी गाम में हांडण का? क्यों? तुम कहो जिब जांगी, मेरा मन करै है। तो म्हारा भी मन करै एसी में सोण का। तू नाटण आली कौन सै? तेरे बाप कत ले आई थी एसी? मेरे खसम नै ल्या के दे रखी है। खसम किसका? तू ले आई थी तेरे बाप का तै? मैं ना ले आई तो मेरा बेटा तो ले रहा है। तो मेरा भी खसम ले रहा है। तो बेटा आली मरोड़ कोनी के? खसम मतलब गलत ले आई थी खसम नै। बेटा तो मेरा ए सै। घणी मरोड़ ना करण लाग। क्या तै? आंगो क्यों लगा? इतनी ए चालेगी मेरी मरोड़ तो। के कर लोगे तुम? सुधरै कोनी? ना, मतलब कोनी सुधरण की। पक्की बात के रहा है? हाँ? काढ दे मरोड़। अच्छे। तू तो दवाई खाई। चल के यो कपड़ भरनियो। मार इसको, मार। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे बेटे। देगी कि ना देवै रुपये? बोल। हैं? देऊंगी बेटी, छोड़ दे। हैं? सूट दुआओगी ना दुआवै? एसी चला देगी कि ना? दुआऊंगी, दुआऊंगी। और घर का धंधा कौन करेगा? मैं कर लूं, मैं कर लूं। खड़ी हो। हो खड़ी, हो खड़ी। खड़ी हो। ये बुढ़ा हाथ टूट गया, हमें संगवानी पड़ेगी। खड़ी हो ले, खड़ी हो ले। आई भाई रोई भी म्हारे भाई नै गाल बकै है। जबान खींच लाऊंगी अलग माते। तू न्यू बता, वो देसी घी कित ल्हको रख्या? रसोई में पेड़ा के नीचे वो कोनी आ करके जो खिड़की है, ताला लग रहा। बुद्धि घूम रही है, इब भी खाण पे नीत डिगा रही है। शेर कौन है? शेर तो मैं थी, पर बहू सवा शेर सै। चलो, अकल तो आई। मैं आज तो सवा शेर हूँ। और जरा जिब तेरा आप पे घी दूध सब बन जाओ देही में। बॉडी बना रही दिव्या खा खा कर है। इब बता। सुत्ती नै जगह मैं मेले में जाऊंगी, पार्लर में। सारे जाओगे। 10 बजे तक सो सकूं मैं। काम कौन करेगा? 10 बजे तक सो सकूं? सुबह 4 बजे उठांगे, सारे घर को काम करांगे, रोका टोकी ना चाहिए हमने, जो काऊं काऊं करती रहे। दोपहर में हम 2 घंटा आराम करांगे, शाम को सारो काम हम करांगे। हमने सिर्फ तेरा कलेश ना चाहिए, चाहे तू किसे काम के बात मत लगाइए। सही कह दिव्या। ठीक सै बेटी, हमको भी ना इसी तरह रह। मन्नै मेरे पीहर जाण देगी? हाँ, चली जाइए। तेरे बेटा कल बाजार भेज देगी? हाँ। मेरा नए सूट सिमाओगी? मेरे नए सूट? आपके भी। ठीक सै। आपके भी। इतनी इज्जत देने की जरूरत ना है हमने, तू तड़ांगी बोल ले, पर ढंग की बोल ले। आपके भी। यो काम तो अपन पहले करना चाहिए था ना। ठीक है। और अब सत्संग में तै आई है ना, मन्नै बेरा किसा सत्संग है, चुगली कर खाओ तो लुगाइयां की। उड़ै जाके बैठ जा, नींबू पानी चाहिए ना, उड़ै मिलेगा, जा। मेरा भी एक गिलास पानी बना दे। चुगली कोन करा करे सारे दिन खाऊं मैं, डट जा तू भी। सच में चुगली कोन करा। तो के करे? सत्संग ही करा। अरे सत्संग करण आली ना मुंह म्ह तै आग कोनी फेंके, तेरी की ढाल। गाल कोनी देवे, ज्ञान दिया करे बहू नै। के सीख कै आओ तू? क्या खातर म्हारे इतने पीछे पड़ रही है? आज तक म्हारे पीहर आळां नै तेरे तै दो गाल दी है, तू दिन रात मारे उनने। और दिव्या का भाई मार दिया, बताइए। सत्संग नहीं करना।